जान जेह्ड़ी बचा के रक्खी होई ऐ नशा पत्तियां तों। ते नाले फिर जिन्हां ने दुद्ध मक्खन नाल पालेआ होवे शरीर, ते फिर ओह् मल्ली कर सकदा ऐ। इधर दे दे बंदे को, कमेंट्री करेगा बंदा। बंदे को माइक दे दे। हां ढोली वीर, इक मिनट। कहंदे ने, इक्की दुक्की की करनी, छक्का होना चाहिदा। यार भावें कैसा भी होवे, पक्का होना चाहिदा। ओ वाह भाई वाह। कहंदे ने, भाई बिल्कुल, बैठो, बैठो यार, तुसी कपड़े कुपड़े पाओ ना यार, किसे नाल ठंड, इत्थे ठंड है यार, जम्मू थोड़ी है। वाह भाई वाह, बड़ी वधिया कुश्ती चल रही है अनिल रियासी ते बबलू दे दरम्यान। अज्ज वेखांगे युद्ध, ते मेरे हिसाब नाल पहली बार कुश्ती होई है इन्हां दी। पहली बार नहीं है। अल्लाह दी कसम है, 30 बार पॉइंट की कसम है। चल भाई, हुण वेखांगे गड्डी रियासी जांदी है जां बसंतगढ़ जांदी है हुण, क्योंकि गड्डी ते इक पासे जानी है वीरे। कहंदे ने, मुल्ल पैन शरीरां दे जिन्ने लाइयां मेहनतां उठ के, धन जोर जवानां दा ले जान भरेआ मेला लुट के। ओ वाह भाई वाह, बड़ी वधिया कुश्ती चली है। हां फिर करंट दसो, वाह भाई वाह। कोई जी झटका आखेआ वा। ओ, कोई झटका आखेआ वा। हेलो, हेलो। चलो वीर, इक मिनट। कहंदे ने, चूहा मैदान दे विच चूहा, घर दे विच शेर हुंदा है। नस्लां नस्लां विच फर्क हुंदा है, अंब अंब ते बेर बेर हुंदा है। गिद्दड़ भावें मैदान दे विच जिन्ना मर्जी होवे, शेर पिंजरे विच भी शेर हुंदा है। वाह भाई वाह। हां पहलवानो, जेह्ड़े जम्मू दे पहलवान आए दे ने, नाले रियासी दे, क्योंकि उद्धर गर्मी बड़ी ऐ, ठंड हो जानी ऐ वीर, ला लेओ कपड़े कुपड़े खाने फिर। हां भाई, बबलू मल जेह्ड़ा ओह् पिच्छे ते अनिल रियासी अग्गें। हुण वेखांगे युद्ध फिर मल्लो, दस देओ हुण फिर करंट मल्लो। कहंदे ने सप्प पौड़िये, कहंदे ने साडे वांगू चौदां दी तूफान थम्मना, इक बारी पैना तैनूं फिर जम्मना। सप्प पौड़ियां ना इक बारी चढ़ होनियां, काका साडियां रीसां, काका साडियां रीसां नहीं ते तूं कर होनियां। वाह भाई वाह, बड़ी वधिया कुश्ती चल रही है अनिल रियासी ते नाल फिर बबलू दे दरम्यान। हां मल्लो, खड़ विच, विच, विच भाई वीरे। ढोलिया, ढोल बंद भाई, इक मिनट, ढोल बंद। बहुत जबरदस्त जेह्ड़ी कुश्ती ऐ बड्डी मल्ल जी, अनिल रियासी ते बबलू बसंतगढ़िया। ते साथियो, मैं तुसें सनाया जियां कि साढ़ी कमेटी ने डिसाइड कीता कि थुआढ़े बिच्चा जेह्ड़ा पहलवान अज्ज इत्थै जित्तियै जाग, ओह् अगले साल भी बड्डी बाली दा पहलवान होग, इस खाड़े दूआ पहलवान कोई भी होग। पर अगर ढोन ढोआन नेईं होआ ते तुसें दौनीं पहलवानें सनाई दिन्ने कि अगले साल तुसें दोलन बाली उप्पर घलाना, बड्डी बाली उप्पर तुसें निं घलाना, कोई निक्का जागत घलाई ओड़ेआ अस। इस चीज दा भी ध्यान रक्खेओ तुस। बड्डी माली दे पहलवान, बड्डी माली पर घुलना कि दोलड़िये पर घुलना। जबरदस्त कुश्ती करा दे तुस दमैं जने। थोड़ा जेहा दाऽ पैच दस्सो लेके। लोकें गी नजारा आई गेआ घोल दा, बहुत जबरदस्त बड्डी माली दा घोल। दमैं। दिक्खी लैओ, लोकें घरै जाना हा, गड्डी 5:30, 6 बजे लास्ट गड्डी जंदी, लेकिन लोक पूरे बी बैठे थुआढ़ा घोल दिक्खने आस्तै। दमैं बराबर दे जेह्ड़े पैह्लवान न, एह् अग्गें जेह्ड़ा अनिल पैह्लवान, इ'नें पिछले साल बी जेह्ड़ी बड्डी मल्ल दी कुश्ती इस दंगल में जित्ती ही। अजय पैह्लवान जेह्ड़े उधमपुर आह्ले, जेह्ड़े पिछले 10 साल दा बड्डी मल्ल इत्थै जीते, उ'नें ढाई ऐ। ते उं'दे कन्नै जेह्ड़ा दूआ पैह्लवान ऐ, एह् बी अजें तक शगर्दी। ते बबलू जी, ध्यान रक्खो, अजें बी थुआढ़ा भ्राऽ गै। ते पिछली बारी माली रियासी गेई ही, इस बारी माली तुसें रियासी भेजनी, उधमपुर रौह्नी ऐ। एह् हून तुसें रक्खना। इक बार जोरदार तालियां भाई। और दोनें पैह्लवानें डिसाइड करना कि बड्डी माली दा पैह्लवान केह्ड़ा ऐ। माली रियासी जानी कि माली उधमपुर रह गेई? आमी कैंह्दे ने कि